पर दूना हाथ उठा के अपन बेटी के अपन बहन के आशीर्वाद दे दी जा। हमरा साथे रहुआ सबके गावे के बाद किया है सेवका कौन सेवका देवता बिठावले हो। काहे मालिक कौन मालिन माई के बुलावले हो। बनवानी आना मैया पातर हो भाई, बुलावानी आना सुनावा। धीरे धीरे करी है मालिक माई के सिंगारा, नाता मैया जय पिसिया। हम चाहब कि रउआ सभे हमरा साथे साथे एक मिनट बच्चा माता रानी के जब भजन होता तो एक बार वो सभे हमरा साथे माता रानी के जयकारा लगा के बोली बोले बोले शेरा वाली मैया की, बोले बोले सच्चे दरबार की। और देखी माई हमनी के कितना सुखवार बड़ी। जब भी हमनी के घरे पूजा पाठ के दिन आवेला हमनी के घर के माता बहन लोग पूजा पाठ में जुट जाला लोग। तो उहे मालिक से उ भक्त कैसे कहतिया माता रानी के जब आगमन होके जा रहल बा तो भक्त कैसे माता रानी से कहतिया मालिक से कहतिया कोमल कोमल पाओ लागे तन को भावना, सारा दुनिया से ज्यादा माई से लगावा। कोमल कोमल पाओ लागे
देव के मंदिर के समक्ष ही अगर कार्यक्रम करत नहीं जा तो एगो सूर्य देव के भी भजन होकर बहुत जरूरी बा। और हम छठ पूजा में एगो गीत गैले रही सूर्य भगवान के ही। देखी ये हमने के यूपी बिहार झारखंड में ही होखेला। ऐसे तो सबे सुनेला कि उगता सूरज के सबे पूजा करेला, लेकिन ये हमने के यूपी बिहार झारखंड के ही नियम है कि उगता सूरज के साथ साथ डूबता सूरज के भी हमने के ही पूजा करेला जाए। जेकर नाम लोग आज हमने के यूपी बिहार झारखंड के सबसे महापर्व कहल जाला, छठ पूजा के नाम से सभे लोग जानेला। एगो भजन हम मंदिर बाबा गईले रही यह लाइन पर कि युगी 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 आदित्य माल पुरबोरिया एक टक दीवाई निहार तारी रवे ओरिया। और हम कहा कि छठ पूजा के गीत होता रउआ सभी भी दोनों हाथ उठा के एक बार सूरज भगवान के जाकर लगा के बोली बोली सूर्य देवाय नमः। और आई देखी कहे के बाद कैसे हमनी के छठ पूजा जो हमनी के घर के माता बहन लोग करे लालो 3 दिन के कठिन पर्व है जो हमनी के घर के माता बहन लोग करे लालो। केकरा खातिर? अपना खातिर ना, अपन घर परिवार अपन नैहर ससुराल दोनों एकदम खुशी खुशहाल रहो, अपन परिवार खातिर करे लालो। कहे के बा कैसे उगी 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 आदित्य माल पुरबोरिया एक टक दीवाई निहार तारी रवे ओरिया। दिन दिन से भूखल बाड़े सभे होते वैया होत बाटे अरघा के बेर। देखी जब हमने के घर में छठ पूजा होखेला 3 दिन से माता बहन लोग बिना अन्न बिना जल के जब वो व्रत करेली लोग तो जब वो लोग सूरज भगवान से गुहार करेली लोग अक्सर ज्यादातर छठ पूजा काहे मानल जाला लोग अपन जेकर गोद सुना रहेला अपन गोद भरे खातिर लोग कहेला कि छठ पूजा दीनानाथ छठी मैया ये गुहार सुन लेवेली। तो देखी एगो बाझिन जब छठ पर्व करतिया तो कैसे छठी मैया से गुहार करके कहतिया ए अंजी बाबा कि रोई रोई कहेले बझनिया हो सुनिए दीनाना कि रोई रोई
हमरा के रहुआ ई हमरा सर से बाजी नाम हटा दे तनी हमर गोद जोन सुना बा हमरा के गोहरीला दे दे तनी तो हम रहुआ किया जोड़े जोड़े कलशुप चढ़ाई। आय अक्सर सुन ले बानी कि छठी मैया सबके गुहार सुनेली। तो देखियो औरत लाचार घर परिवार से जे ताना सुनतिया कैसे छठी मैया से गुहार करके रो के कहतिया गाँव पट्टीदार हम कितना बात सुनावे बाझिन कही हम कि लोगवा बुलावे बाझिन कही हम कि लोगवा बुलावे। दोष के करो में होके अगर देव के भगवान ना करे ऐसन दिन आवे अगर बाल बच्चा नहीं के हो तो सुने के औरतें के पड़ेला ताना औरतें के सुने के पड़ेला सास ननद तो दूर के बाद गोद पट्टीदार यहाँ तक कि अपन मर्द भी एक समय खातिर ताना कसे ले कैसे उ मेहरारू कहत रही गाँव पट्टीदार हम कितना बात सुनावे बाझिन कही हम कि लोगवा बुलावे सबसे बड़ा दुख तई होई कि अगर केहू मेहना भी कसता तो मेहना कसे वाला अगर ओकर मर्द होके तो ओकरा से बड़ दुख ओकरा पास का हो सकेला। कहत है कैसे मारे मेहना सेज पो सजनवा हो का करी दीनाना मारे मेहना सेज पे सजनवा हो का करी दीनाना होई जहिती हम पे सहैया हो सुनी है दीनाना होई जहिती हम पे सहैया हो सुनी है छठी मैया की और